हिंदोरनि जी छाती लुॾिया कोन आहियूं, कॾहिं पोइ बि मंज़िल मुड़िया कोन आहियूं। असां राति ऊंदाईअ में कई खेत खेड़िया, समुंड मां सिपुन मां मोती बि मेड़िया। वणनि जूं झलेके लामूं लुॾियासीं ऐं रसनि तां रोला रुलंदा रहियासीं। गुनाहनि जे कसरनि सां नेकी कमाए गुलनि जे टकागनि खे हैरान कयोसीं। घणो वक़्तु मस्जिद में सनम खे पूॼे ऐं मंदर में सजदनि जी आदत विधीसीं। असांखे न सूफ़ी के तुंहिंजा खपनि था, असां पाण सूफ़ियुनि जा सरदार आहियूं। वज़ीफ़नि जा वीचार असां वटि त नाहिनि, असां पाण पोहतल के सरकार आहियूं। असां कान ॿियाई कॾहिं कान कई आहे, कलंदर थियण जो कोई शौक़ु कोन्हे। जेको आहे सो आहे, जे आया से अॻियां बसि उन्हीअ खे मञूं था, उन्हीअ खां मथे ॿियो को करार कोन्हे। असां सां हलण जे गुरी थो हलियो आहे, असां ला मकान जा के मुसाफ़िर आहियूं। असां सां हलण जे गुरी थो हलियो आहे, असां ला मकान जा के मुसाफ़िर आहियूं। हे तस्बीह जा मणिया असां वटि मटाइण काई न माना रखनि था। हक़ीक़त में असांजा हज़रत उहे आहिनि, उन्हनि खे उघाड़नि तरारनि कुठोजे। असीं की न ॼाणूं हसरतूं ही छा आहिनि, हसरतुनि खां पोइ मसरतूं ही छा आहिनि। असीं की न ॼाणूं हसरतूं, असां लाइ त का मौसम मचबी नाहे। असां लाइ त का मौसम मचबी नाहे ऐं मौसम में मंशूर मटबो ई नाहे। मायखाने ते मखमूर मुर्कूं ई मुर्कूं विखेरे विखेरे असीं बसि जियूं था। परे ॾे प्याला प्यारे थो साकी, असां किन प्यालनि में मदहोश आहियूं। गुलाबनि में आहिनि ठिकाणा असांजा, असीं तॾहिं बि टिड़िया कोन आहियूं। हिंदोरनि जी छाती लुॾिया कोन आहियूं, कॾहिं पोइ बि मंज़िल